मुखे वो मंजर याद तो अचे मां कंहिंकड़े किताब में पढ़ियो नड़ो मासूम बारवा नड़ो नड़ो मासूम बारवा वो यतीम अपो न जो नाए बुधण जड़ो वाक्यो दवा अल्लाह किया तो मेहरबानी करे रब किया तो राजी थी वने आहे त मासूम बार यतीम अम्मा पंजे लिहाज़ उन मासूम के पड़े जे मस्जिद में छड़े आई अम्मा पंजे लिहाज़ उन मासूम के पड़े जे मस्जिद में छड़े आई जी मुझो बच्चो कुरान पाक पढ़े ॿ टे ॾींहं वयो ॿार के जेके लफ्ज़ याद थिया अल्फ बे पुराने दौर में अल्फ बे ते से पढ़बो हाणे कार साहब जे लिहाज़ अल्फ बा ता सा वो नड़े पोना नड़े उए ॿ टे लफ्ज़ याद किया हेडे वेचारो यतीम वा नंढड़ो वा पर थोड़ो बुध जाए तवज्जो कर दुनिया जी लालच केडी खराब शया जमीन जी लालच केडी खराब शया हिर्स केडी खराब शया उन नड़े यतीम जो चाचो जिंदा या उन जे चाचे पंजे ज़हन में हिकड़ी गाल विहारी उन जे चाचे हिकड़ी पंजे लिहाज़ गाल विहारी अजो नंढड़ो सुभाणे वडो थींदो तापे जो हिस्सो जरूर घुरंदो चाचो तो पंजे ज़हन में सोचे सुभाणे वडो थींदो अपे जो हिस्सो जरूर घुरंदो छो न जहिड़ो कम करे छॾिया छो न पंजे भाटे के खत्म कराए छॾिया न को हूंदो न को सुभाणे हिस्सो ही ॾियणो पवंदो अल्लाह हाय पेट हाय हिरस हाय हवस हाय लालच अखिन ते ये पर्दो जाराए छॾिया अल्लाह सही शलाकी के इंसान बनाए रब करीम शलाकी के मुसलमान बनाए आमीन तचो उन जालिमन जे चाचे जालिम छा पंजे ज़हन में सोचो जे गोठड़े जे पासे रे नड़ो बारो कलामुल्लाह पढ़ण वेंदो आ उन जे भरसां हिकड़ो वडो बठो आ तूतली बठा उन जे भरसां वडो बठो उन श्रीगर सां ॻाल्हाई जेके पैसा चवे मां ॾियां पर हिकड़ो कम करे ॾे उनके उन श्रीगर भी पैसन ते नजर ॾिठी ये न सोचई त को मासूम थो मत कतल कयो ये न सोचई त को मासूम थो मारियो अल्लाह अकबर अल्लाह सही शलखन में दीद नसीब फरमाए आमीन त चओ चई हिकड़ो कम कजाए चे केड़ो कम कया चे जे टेम ते नंढो जे टेम ते नड़ो मदरसे दे विंदो उन टेम ते नणे जे वात ते हथ ॾेई करे अंदर सिरन में बंद कजाए बंद कंदो वञाए जी सिरन में गरी खत्म थी वने गाल न निकरे तो के पांजो पैसो मिली वीदो ए त चवन पिया गाल न निकरे पर मथियो त दिसे आवा ए वने केजो कुरान पढ़न पियो अल्लाहु अकबर वने भी पो मासूम यतीम कलामुल्लाह पढ़न हे त पंजे लिहाज़ सोचन पिया नतीजो केड़ो पो निकरे उन जालिम श्रीगर उन मासूम के वठी करे अंदर बट्टे में विझी छड़ियो हुनन त सोचो हुनन सोचो न को हुंदो हुनन सोचो न को हुंदो न को पैसा ही देना पवंदा न को हिस्सो ही देना पवंदो हा रब करीम तुझी वडी कुदरत या मुझा रब जेकॾहिं कंहिंखे ज़मीन जे तरे में ढो कराए तॾहिं भी मर्ज़ी वारो जेकॾहिं इन ते वाक़ियात ॿुधायां इन ते वाक़ियात ॿुधायां खोड़ वाक़ियो थींदो पर टाइम खे मथे नज़र रखंदे ॿ टे ॻाल्हियूं अर्ज़ करणु थो चाहियां उन ज़ालिम मासूम खे अंदर विझी करे ॿाहिरों सिरां बंदि करे छॾियूं अम्मा वेचारी रोए थी पई कंहिंखो को पुछा थी करे मुंहिंजो नंढो त न ॾिठो आहे मुंहिंजो नंढो त न ॾिठो आहे हर को पोइ चवे असांखे ख़बर न आहे उनखे कुझु दिलि में धक लगो मता मुझे डेर जी हरकत हुजे पंहिंजे डेर को पुछा कयां मुझो नड़ो
ओयो आ तो मोटियो ही ना है न त सबक पढ़ी जल्दी मोटी इंदो इन मन ताई मोटियो ही ना है चवे तो भाजे मुखे खबर ही ना है चवे तो भाजे मुखे खबर ही ना है तुजो नड़ो काडे वयो ओ कातिल ओ जालिम केडी गाल लिकाइण जी कोशिश कने पर मथियो त बीठो वा अल्लाह बीठो वाह मुंजा रब करीम हवा भी तुझे आदर में वाह मुंजा रब करीम बाह भी तुझे आदर में वाह मुंजा रब करीम दरिया भी तुझे आदर में सागोई नील दरिया मूसा कलीमुल्लाह वारन के पार करें फिरौन वारन के बोड़ाएं तो को केर पुछे अल्लाह अकबर तवज्जा तकर जय टाइम ते 8 ॾींहं गुजरिया बटे जूं सरा निकरण शुरू थी वयूं बटे जूं सरा जो निकरण शुरू थी वयूं उन यतीम जे चाचे त सोचो हुंदो आहे ई कोन कीअं ख़बर पवंदी सरा कढंदा आया ॿाहिरों सरा पकला हुयूं जीअं जो वेझो पाता त सरा कचूं ॿाहिरों सिरां बचियूं जीअं जो उतरे पाता सिरां कचूं पर सिरन के तो भी ना जीअं थदरियूं सिरां हुयूं तीअं थदरियूं सिरां जीअं जो थदरियूं सिरां कचूं सिरां जो परे के मासूम सलामत वेठो मासूम सलामत वेठो उन टाइम ते श्रीगर खां भी दाह निकरी वई ॾिसे जे तो हाणे त मुंहिंजे लाइ हड़ हली वई हाणे त मुंहिंजी ॻाल्हि खुली वेंदी मासूम जे वार खे भी तो न आयो काथे तो न आयो चौधारी जाते बठो पो बरे चौधारी सरांत तपी वयूं पची भी वयूं पर मासूम के तो न आयो जंहिं टाइम ते ॻाल्हि हुली वई पटे में अंदरों ॿाहिरि निकितो ॻाल्हि सॼी खुली वई चाचे जो चाचो भी ज़ाहिर थियो श्रीगर भी ज़ाहिर थियो पर मासूम को अम्मा भी पुछा करे वो मंज़र त तूं पाण समझी सघे थो जंहिं टाइम ते मासूम अम्मा जे सीने में मिलियो हूंदो वो तो तू पान समझी सके तो न तो जै टाइम ते न मासूम के अम्मा भाकुरन में झलियो हुंदो ए अल्लाह से बच्चे के सलामत करे अम्मा सा मिलायो हुंदो वो मंजर त हर को पान समझे न इयो बे जे वस जी अल्लाह अकबर जै टाइम ते अम्मा जे सीने सा मासूम बच्चो मिलियो पियो उन टाइम ते अम्मा भी पुछा करे पुट 8 ॾींहं गुज़री विया घणा पुट 8 ॾींहं गुज़री विया तू छापो खाए तू छापो पिए पुट दे तक 8 ॾींहं तू कीअं गुज़ारिया उन टाइम ते मासूम पहुचवे ओ मुंहिंजी जी जलमा रात ॾींहं जी त ख़बर को न पी पवे पर हिननि त मूंखे बंदि करे छॾियो मूंखे ॿ लफ़्ज़ यादि आया ॿियो कुझु बि यादि न पियो अचे तकलीफ़ बि अचे अज़ ख़ुदि ज़बान ते ॿ लफ़्ज़ पाचन अलिफ बे ते से अम्मा जने जो इन्हनि बंद कियो न मूंखे ॿियो कुझु बि न अलिफ बे ते से जेके न मां मस्जिद में वञी करे 2-3 लफ़्ज़ यादि कया उहे लफ़्ज़ पढ़ा पोइ त उहा जाइ रोशन पई थी वञे अम्मा उहे लफ़्ज़ पढ़ा पोइ त उहा जाइ रोशन पई थी वञे अम्मा जॾहिं मूंखे बुख पई लॻे लफ़्ज़ ॿुधजाए मासूम जा चयो या कलामुल्लाह जी करामत या चो कलामुल्लाह जो मौजूदो आचो तो अम्मा जे टाइम ते बुख पी लगे आंगुरियों वात में पो वजाओ हिक मो माखी पी अचे बी आंगुर मो खीर अचे पियो रब जेकरे तू परची तो पवे इन गोश्त वारे आंगुरन मो माखियों तो पियारे खीर तो पियारे रब अल्लाहु अकबर इन्ना नहनु नज़्ज़लना ज़िक्र व इन्ना लहू लहाफ़िज़ून हे त बिन लफ़्ज़न जी गाल बुधाई मां पर जेको 83 पारा पढ़ंदो तेसां अल्लाह जी मेहरबानी अञा वधीक हूंदी चओ बच्चन के कुरान पढ़ाईंदासीं चओ